कहीं से भवनवा स्वर्गीय हीरा राय जी के सुपुत्री हमार बहन शीला देवी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। लेकिन हमारे को निर्गुण आई बात रौरा सब सुनी कि सपना हेलो अशोक भैया कि सपना देखनिए गोलू भैया अनिल सनी हमार मौसा अब के अब कुछ द भाई के बाकी अरुण भैया तारे को हम भाई ना देखनी है खाली आज मौसे देखले बनी सोनपुर में आधा मौसे बाबा यह तो कहे कि हम भाई बानी गोलू राजा भाई किरने मंगवा गुर्दा मंगवा 8 हो जगह खाली बा जहिया। आप हमारे गुरु जरूर हैं लेकिन आप मेरा पहचान जानिए कि मैं इसी उम्र में एक निर्गुण गाया हूँ। कौन सा अशोक भैया सपना कहीं रेप ना लगे तो धड़के अरे लागल का देखनी कि दुल्हा के बिना अरे बरियतिया अरे दुल्हा के बिना बरियतिया आके आधी रतिया लागल भैया अरे सपना देखनिए गोरतिया हमार जान ले ले तो तोहर के छतिया लागल आके आधी रतिया लागल दुल्हा कबीरा बरियतिया लागे आधी रतिया लागल और का झूठ कइले मरद रतिया चेमनी के मनिका रेणु भाटा मालिक सोनपुर झूठ कइले मरद अजय रतिया झूठ कइले मरद रतिया भूखे है रतिया लागल का भइल पियावा के मोतिया का भइल पियावा के मोतिया करे ऐसन भतिया लागल का भइल पियावा के मोतिया का लागल हाली से सजाई के सुरतिया सुरतिया हो
कह अरे हाली से अरे हाली से अरे सजाई के सुरातिया हाली से सजाई के सुरतिया पहनावे जेवरतिया लागले स्फटिक ओरिजिनल ले ले आरे रोवे लगले सकरी घरतिया होली हम मलाई देखो। एक मिनट मनोज बाबू, ये भगवती के वहाँ के ना हो